जगदलपुर के इनर व्हील क्लब के महिला सदस्य मन ह रक्षाबंधन कार्यक्रम के तहत सुरक्षा बल के जवान मन ला राखी बांधिन। जगदलपुर म पाछू बछर के जइसन ए दारी घलो इनर व्हील क्लब के सदस्य मन सैनिक मन ला राखी बांध के रक्षाबंधन के कार्यक्रम आयोजित करिन। ए बेरा म बटालियन के जवान मन राखी बांध के अपन बहन मन के सुरक्षा के वचन दीन, संगे संग सीमा के सुरक्षा के भी वचन निभाए के संकल्प लीन। ए कार्यक्रम में 80 बटालियन के कमांडेंट विक्रम सिंह, कमांडेंट सदन कुमार, मकसूद आलम, डिप्टी कमांडेंट हेमराज, असिस्टेंट कमांडेंट अउ डॉक्टर वेंकट विकास, मेडिकल ऑफिसर जइसन अधिकारी मन ला इनर व्हील क्लब के सदस्य मन राखी बांध के सम्मानित करिन। संगे संग ओमन ला मुंह मीठा करा के ओमन ला उपहार घलो दीन। भाई मन घलो अपन बहिनी मन ला उपहार दे के उनकर सुरक्षा के वचन के बात किहिन। ए भावुक मौका म सैनिक मन कुछ अपन विचार व्यक्त करत अइसे भी किहिन कि ओमन ला आज के कार्यक्रम से अपन परिवार के, अपन भाई बहन मन के याद आवे लगिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।